नमस्कार, हम कनक पांडे और भक्ति आराधना के विशेष कार्यक्रम में आज नवरात्रि के पावन त्योहार पर रउरा सब तमाम दर्शक लोग के ऑस्कर चैनल के पूरा परिवार के तरफ से हार्दिक अभिनंदन करत बानी। आज नवरात्रि के दूसरका माई ब्रह्मचारिणी के दिन है। माई ब्रह्मचारिणी ही राजा भरत की यहाँ जन्म लेके बाणासुर नाम के राक्षस के वध कैले रही। प्राचीन काल में राजा भरत भारत देश पर शासन करत रहल, जेकरा एक पुत्र आ 8 गो पुत्री रही जा। राजा भरत अपना राज्य के 9 हिस्सा में बांट देलन, बराबर बराबर 9 संतान के हिस्सा बंटलन, जौना में दक्षिण के हिस्सा अपना कुमारी कन्या के देहलन, जे की माता पार्वती के अवतार मानल जात रही। कुमारी कन्या शंकर भगवान से शादी कई चाहत रही। शंकर भगवान से शादी करे खातिर कन्या कुमारी बहुत ही भीषण तपस्या कैली, अन्न जल सब त्याग देली। तब शंकर भगवान उनकर तपस्या देख के खुश भइली आ कन्या कुमारी के सामने वरदान देवे खातिर प्रकट भइली। तब कन्या कुमारी भगवान शंकर के देख के कहली कि हे प्रभु, हम रउरा के पति रूप में पावे खातिर तपस्या करतानी। अगर रउरा हमरा के वरदान दिहल चाहतानी तो हमरा के शादी करके अपना पत्नी बनावे के वरदान दी। शंकर भगवान कुमारी कन्या के शादी करे के वरदान दे दहलन और वरदान दे के शंकर भगवान अंतर ध्यान हो गईलन। अगला दिन नारद आदि सब देवता लोग के जब ई बात की पता चलल तब परेशान हो गईलन। देवता लोग के परेशानी के कारण बाणासुर नाम के असुर रहे, जवन की ब्रह्मा जी से वरदान मांगले रहे कि हमार मृत्यु 16 वर्ष के कन्या के हाथ से होके, जे की शादीशुदा न होके। अगर कन्या कुमारी की शादी हो जाए तब बाणासुर कभी न मारल जाए। समुद्र आ स्वर्ग में ओकर अत्याचार बढ़ल जात रहे। ऋषि मुनि सबका के बाणासुर सतावल शुरू कर देले रहे। यही से कन्या कुमारी की शादी की बात सुन के देवता लोग परेशान हो गईलन आ नारद भगवान से कोनो उपाय रचे के कहलन, जौना से शंकर भगवान आ कन्या कुमारी के बीच शादी ना होगी। देवता लोग के बात सुन के नारद षड्यंत्र रचल शुरू कर देलन। कैलाश पर जाके कह देलन कि काल ही शादी के बहुत अच्छा मुहूर्त सूर्योदय के पहले बा, रउआ तैयार होके कन्या कुमारी के पास चलब। हम कन्या कुमारी से भी ई बात जाके कह देतन, ऊ भी तैयार रहियन। ऐसन बात भगवान शंकर से कह के नारद जी कन्या कुमारी से भी आके कहलन कि काल सूर्योदय से पहले शादी के तैयारी कर ली, शुभ मुहूर्त बा। शंकर भगवान भी तैयारी कर ले बानी। नारद जी की बात सुन के कन्या कुमारी खुश होकर शादी की तैयारी करे लगली। नारद दोनों तरफ शादी की तैयारी करा के देवता लोग के पास में आ गईलन आ कहलन कि अब निश्चित रह जा, हम जैसे कहत बानी वैसे ही करे के बा, हम बताई लेकिन ये ब्रेक के बाद। देवता लोग संगे नारद जी शादी के विफल करे खातिर षड्यंत्र रचे लगलन। जब कैलाश से शंकर भगवान दूल्हा ऐसन सच के शादी करे खातिर निकलनी था, देवता लोग सियार के बोली बोले लागल। तब शंकर भगवान सोचनी कि भोर हो गई, अब तो सूर्योदय हो जाए, शादी के मुहूर्त ही निकल जाए। ऐसन सोच के शंकर भगवान देवता लोग के षड्यंत्र के शिकार हो गई आ कन्या कुमारी तक ना पहुंची। दूसरा तरफ दुल्हन के भेष में सज धज के आ तरह तरह के पकवान बना के कन्या कुमारी भगवान शंकर आ बाराती की प्रतीक्षा करत रही। इंतजार करत करत जब सूर्योदय हो गई तब शंकर भगवान ना पहुंचनी, ना केहू बाराती पहुंचल आ मुहूर्त भी निकल गई। तब कन्या कुमारी निराश भी हो गई और साथ ही साथ क्रोधित भी हो गई आ जतना भोजन बनौले रही तमन सब भोजन समुद्र के किनारे फेंक देली आ अपन श्रृंगार के सब सामान क्रोध में समुद्र में फेंक के आ गई। जौना चलते आज भी जहाँ अपन मेहंदी अलता वगैरह धोले रही वही जा समुद्र के पानी सतरंगी दिखाई पड़ेला आ चावल आ अनाज के दाना की तरफ समुद्र पर कंकड़ पत्थर दिखाई पड़े लगे। जब कन्या कुमारी आपस श्रृंगार धो के समुद्र तट पर से आवत रही, वही समय बाणासुर के सुग्रीव नाम के दूत कन्या कुमारी के देख लेना। कन्या कुमारी के रूप इतना सुंदर रहे कि सुग्रीव उनकरा के देखते रह गए। आ जाके असुर महानायक बाणासुर से कहलस कि हे असुर के महानायक, आज हम समुद्र के किनारे एगो ऐसा सुंदरी के देखनी, उनकरा ऐसा सुंदर नारी तीनों लोक में कहीं ना दिखी। अगर राउर औरत बन गई हैं तो राउर भागे जाग गई। जब अपना दूत सुग्रीव के मुंह से बाणासुर ऐसा बात सुनलक
त कहलस कि जा ओ सुंदरी के संदेश दे दिह कि बाणासुर तोहरा संगे शादी कईल चाहताड़ा आ शादी भइला के बाद तीनों लोग के रानी बना के रखियन। बाणासुर के संदेश लेके सुग्रीव कन्याकुमारी के दरबार में आ गईलन। अब बाणासुर के प्रस्ताव कन्याकुमारी के सुनैलन। एक तरफ तो शंकर भगवान से शादी ना भइला के चलते कन्याकुमारी क्रोधित रही, दूसरा तरफ असमय ही सुग्रीव बाणासुर संगे शादी के प्रस्ताव लेके आ गईलन। जौना चलते देवी माँ और ही अधिक क्रोधित हो गई आ कहली कि तोरा राजा के अतना घमंड बाकी तीनों लोग के राजा बने के सपना देखा था। पहले हमरा संगे टकरा के धरती पर हमार राज के जीत के तो दिखावे। अगर हमरा से युद्ध में जीत जाए तो अवश्य ही हम ओकरा से शादी कर ले। देवी माँ के बात सुन के सुग्रीव कहलस कि हे देवी माँ, बाणासुर के डर से ब्रह्मा विष्णु अतना तक कि महेश भी कापेलन, इंद्र आदि देवता के तो औकात ही का बा। रउरा शादी करे खातिर तैयार हो जाई, नाही तब बल प्रयोग करके रउरा के बाणासुर लेके चल जाइहन। जब इतना बात दूत के मुंह से देवी माँ सुनली त कहली कि ठीक बा, तू दूत हवा, जा हमार संदेश भी सुना दिया कि हम भी प्रतिज्ञा कैले बानी कि हम ओही पुरुष संगे विवाह करब जे कि युद्ध में हमरा संगे जीत जाए। देवी माँ के बात सुन के सुग्रीव बाणासुर के पास चल गए और देवी माँ के संदेश सुना दिलस। तब बाणासुर सुग्रीव से कहलस कि तू सेनापति बन के जितना मन करे उतना सेना लेके और वो सुंदरी के चाहे जैसे भी हो हमरा सामने दरबार में पेश करा। बाणासुर के बात सुन के सुग्रीव सेना सजा के कन्याकुमारी संगे युद्ध करके उनकरा के लावे खातिर चल देलस। जब सुग्रीव सेना सहित पहुंचल तो ओह समय कन्याकुमारी समुद्र के तट पर घूमे निकल रही। वही समय अकेला पाके सुग्रीव उनकरा पर धावा बोल दिलस, लेकिन पलक झपकते ही देवी कन्याकुमारी तलवार से प्रहार कैली और ओकर गर्दन धड़ से अलग कर दी। महापराक्रमी सुग्रीव के एक ही झटके में मृत्यु के देख के असुर सेना में खलबली मच गई। अकेले ही कन्याकुमारी बहुत सा सैनिक के मार के गिरा देली, बाकी सैनिक आपन प्राण बचा के भाग गए। सुग्रीव के मृत्यु के खबर सुन के बाणासुर बहुत ही क्रोधित हो गई और अरबों अरब के सेना लेकर के कन्याकुमारी के राज्य के चारों तरफ से घेर लेलस। तब कन्याकुमारी भी आपन सेना सजा के महल से निकल ली और बाणासुर के सामने पहुंच गई। बाणासुर देवी माँ के सुंदरता के देखलस तो देखते रह गई और कहलस कि हे सुंदरी, हम तोहरा संगे युद्ध नहीं कैल चाहत, तू हमरा से शादी कला, हम तोहरा के इस त्रिलोक के सब सुख दे। तब कन्याकुमारी कहली कि रे दुष्ट, रणभूमि में प्रेम के बात ना कर, अगर करे के बा तो युद्ध कर, नाही तो आत्मसमर्पण करके अपन प्राण बचा के भाग जा। देवी माँ के बात सुन के बाणासुर क्रोधित हो गए और तरह तरह के बाण से देवी के ऊपर प्रहार करे लगे। देवी माँ खेल ही खेल में ओकर सब बाण तोड़ के तिनका नियत बिखेर देली आ त्रिशूल लेके आंख लाल करके बाणासुर के सामने जाए लगली। देवी के भयानक रूप देख के बाणासुर डर के मारे भयभीत हो गई आ देवी माई ओकरा छाती पे त्रिशूल धसा के ओकरा के मार देली। बाणासुर के मृत्यु होते ही देवता लोग देवी माँ के ऊपर फूल बरसावे लगलन। देवी माँ आज भी शंकर भगवान के संगे शादी करे के आशा में एक कलयुग में भी कन्याकुमारी बन के विराजमान बाड़ी आ अपना भक्त के मनोकामना पूरा कर देली। आज की कथा यही जैसा समाप्त भई। कल फिर मिलब जा माता रानी के एगो और कथा